आई भैया हम गायक बबलू राजभर खेसारी भैया के सपोर्ट में एगो गाना गावत तनी। ज्यादा से ज्यादा ये गाना शेयर करो भैया कि वो सरवा के लगे गाना पहुंच जाओ के समझ में आ जाओ ओके पता लग जाओ कि खेसारी भैया कौन ब्रांड हुआ। हम देखल चाहतनी ये गाना के माध्यम से कि खेसारी भैया के कितना फैन बाना। एक बार थुराइल समझ में न आइल खोजे खाती जीजा बाटे पागल आइल साला सुन आगे तनी गावा ना। एक बार थुराइल समझ में न आइल खोजे खाती जीजा बाटे पागल आइल। ए सरऊ चल आवा छापारा बनी जाई है जातारा मिली है खेसारी जैसन भातारा तोरे बहिन के बनी है भातारा चामा पे चामा चामा छापारा मिली है खेसारी जैसन भातारा चामा चामा पे चलिया छापारा। कहे व्यास ये सब का है का चलता आजकल भोजपुरी में तनी बढ़ा गावा। पानी जोते सारई सटार हो जइबे ऐसन गाना कबो फुहर फुहर ना गइबे। जीजा बना रे पंकज काहे करताले ऐसन उल्टा सीधा काम रे करताले काहे भोजपुरी के बदनाम रे। रेलाजी भैया बाबू बकसर में होखे लागी चारा चा में लागी खारा चा ए पंकज चलिया छापारा तोरे बहिन के बनी है भातारा अरे महाराज मिली है खेसारी जैसन भातारा पंकज चलिया छापारा। एक बार थुराइल समझ में न आइल खोजे खाती जीजा बाटे पागल आइल साला सुन आगे तनी गावा ना। एक बार थुराइल समझ में न आइल खोजे खाती जीजा बाटे पागल आइल। ए सरऊ चल आवा छापारा बनी जाई है जातारा मिली है खेसारी जैसन भातारा